नमस्कार, हम हिराना और देख रहल बानी मैच बॉक्स। और मैच बॉक्स के जौन टीम बिया आज ही भ्रमण करते हुए दरौदा विधानसभा में पहुंचल बिया और दरौदा विधानसभा के एगो प्रत्याशी के अपना साथे लेके आई बिया। मैच बॉक्स की टीम के साथे अभी हमरा साथे मौजूद बानी राजद नेता के सिंह जी। यहाँ के चर्चा पूरा दरौदा में बड़ी जोर शोर से हो रहल बा और ई कयास लगावल जा रहल बा कि टिकट के दावेदारी में एक नंबर पर इहे के बानी। जनता के भी पूरा सपोर्ट बा और समाज सेवा यहाँ के केहू से छुपल नहीं के। बहुत बहुत स्वागत बा मैच बॉक्स के खास कार्यक्रम में। राणा जी, आपको बहुत बहुत धन्यवाद। आपके चैनल के माध्यम से कुछ जनता तक संदेश पहुंचाने के लिए बहुत बहुत धन्यवाद, अभिनंदन, वंदन। बिल्कुल, सवाल हमारी बा, हम बेसिक सवाल पूछे नहीं। जैसे रउआ विधानसभा के तैयारी कर रहल बानी, रउआ बारे में पता चलल है कि कोरोना काल में बड़ी राहत सामग्री के वितरण रउआ कैले बानी। अभी जब टिकट रउआ के पार्टी देत बिया तो रउआ जब विधानसभा में घूमे या विधानसभा में वोट मांगे खातिर जाए तो राउर एजेंडा का हुई, कौना मुद्दा पर चुनाव लड़ब? देखिए, हमनी के आपन मैनिफेस्टो बा। जनता खातिर चुनाव लड़े खातिर ना, जनता खातिर 10 साल कंटिन्यू सेवा कैले बने सन। आ हमरा के जनता टिकट दिले बा, जनता टिकट दे चुकल बा। जनता के बड़ा दिल से सेवा कैले बने हम। कहीं ना कहीं कोनो ना कोनो माध्यम से 10 साल के अंदर केहू नाराज ना हो पावल। 3 महीना जोगावल बड़ा मुश्किल से लोग जोगा पावत है आदमी के, इतना ज्यादा पब्लिक के परेशानी बा। आ 6 साल के अंदर भी 6 साल से तो कंटिन्यू हम दिल से लागल बने। 10 साल से तो अपना क्षेत्र के छोटा मोटा इलाका में हमने काम करते नहीं, तो बहुत बड़ा पैमाना पर काम करते नहीं। गरीब खातिर, आम आदमी खातिर, सारा लोग खातिर हमने लागल बने सन। यहाँ तक कि गरीब के शादी विवाह भी अब की बार कोरोना में 65 से 70 करवैनी। हाँ, यही जी मेहंदार मंदिर में 4000 शादी भइल। लगन जब कोरोना में लगन खत्म हो गई तो 4000 शादी भइल में 65-70 गरीब तो हमने के शादी करनी है सब। अच्छा। कोरोना के महामारी में दिल से जनता के लगे हमनी के, हमरा घर के लोग मिल के, हमनी के सब आदमी मिल के जनता का लगे सामान बांटे में बड़ा सहयोग जनता भी कैल सब। ना तो 17 टन माल बांट दहल, बहुत बड़ी बात बा। सब जगह के चना के पैकिंग करे के बाद, चीनी के पैकिंग करे के बाद, दाल के पैकिंग करे के बाद, साबुन के पैकिंग करे के बाद, चाय पत्ती के पैकिंग करे के बाद, चीनी के पैकिंग करे के बाद, नमक के पैकेट डाले के बाद, सब ध्यान में रखते हुए बहुत बड़ा जनता खातिर काम करे बा हमनी के। आ जनता हमनी के दिल में कहीं ना कहीं जगह दे देले बा। बिल्कुल जगह दे दिले बा। हम एगो बात और सुननी है कि अगर रउरा के राजद टिकट देता तो वो रउआ चुनाव लड़े, आज राजद से टिकट नइखे मिलत तब वो रउआ चुनाव लड़े, एमे कितना सच्चाई बा? देखिए, अब की बार के चुनाव जो भइल है उपचुनाव, कहीं ना कहीं पार्टी के बड़ा सम्मान करने सन, के कदर करने सन। ये पार्टी के सम्मान खातिर अपन हम सरताज दूसरा के दे देनी। इस सरताज हमरा मुड़ी पर चढ़ के बोलत रहे। अच्छा। चुनाव अगर लड़ती 6 साल से सेवा हम कैले बानी, केहू जानतो नहीं, केहू बीच में आगे अगर कोनो कुछ हो जाता आ ओकरा अपन सरताज के कुर्बानी कर दिले बहना। अगर हम निर्दलीय चुनाव लड़ती तो विधायक हम रहती, लेकिन पार्टी के कहीं ना कहीं हमनी के इज्जत कैले बानी सन, सम्मान कैले बानी सन। पार्टी के में हमनी के लागल बानी सन, आ जगह के आदमी है सन, तो कहीं ना कहीं पार्टी के मान सम्मान खातिर इज्जत करे बानी सन। पार्टी हमनियों के मान सम्मान खातिर इज्जत करी, हमने के विश्वास बा। हमनी के ये आशा बा कि 100% टिकट हमनी के मिली, पूर्ण विश्वास बा। अगर कोनो परिस्थिति काल में नहीं मिलत तो जनता टिकट दे दिले बा। जनता ने टिकट दिले बा। टिकट तो दो आदमी के मिलल है, जनता दूसरा के टिकट दे दे कि ना दे दे? तो हमनी के दिल से जनता टिकट दे दे बा। हमरा बुझा गइल बा कि हमरा के टिकट मिल गइल बा, तो हमनी के चुनाव लड़बे कर बड़ा मजबूती के साथ। अभी जब से कोरोना काल आइल बा, बड़ा लोग विस्थापित होके, बड़ा लोग नौकरी छोड़ छोड़ के वापस अपना घरे आइल बा, मजबूरी बस। रोजगार के बड़ी समस्या बा, चाहे वो लालू जी के सरकार रहे, चाहे वो नीतीश जी के 15 साल पूरा होके जा रहल बा,
रोजगार के नाम पर बिहार के लोग के अभी तक ठेंगा मिलल। अई जौन चुनाव होखे वाला बा, एह चुनाव में खास करके युवा वर्ग सिर्फ और सिर्फ एक ही चीज के बात करता, और वो बात करता रोजगार की। रउरा दृष्टिकोण में, चूंकि रउआ एगो बिजनेसमैन है और बड़ी पैसा रउआ कमैले बनी बिजनेस करके, तो रउरा नजर में या रउरा तरीका से कौन तरीका हो सकता यहाँ पर रोजगार बढ़ावे खातिर? देखिए, हमने कहते आम आदमी बानी सन, रोजगार देवे खातिर बहुत बड़ा क्रेज चाहिए, बहुत बड़ा सिस्टम चाहिए, बहुत बड़ा ऑर्गेनाइजेशन चाहिए। वो संभव नहीं है। धीरू भाई अंबानी बिहार के जीडीपी से बहुत ज्यादा संपत्ति उनका लगा अकेले बा, तो वो परमानेंट 3 लाख आदमी को रोजगार नहीं खन दिले। नीतीश का साहब कहता है कि इतने में हम पूरा मैंने 12 करोड़ में से नौजवान 4 करोड़ 4 करोड़ के रोजगार दे दिए हैं। पूरा भारत मिलकर नहीं कहते बिहार के रोजगार। विश्व के 15 कंट्री में गइल बनी हम, पासपोर्ट उठा के देखी कितना मोहल्ला सारा जगह बिहारी मिले हमारा। आ सब जगह भोजपुरी में बात करे, फिर इंडिया चले समझ के, कहीं बांग्ला में कहीं अरबी में बात ना कर ले समझ के। चाहे वो चल जाई अफ्रीका कंट्री में चल जाई, अफ्रीका में बहुत कंट्री बा, गल्फ में बहुत कंट्री बा, सब जगह भोजपुरी वाला लोग बा। जब पूरा विश्व, भारत का पूरा विश्व मिलकर बिहार के रोजगार खत्म नहीं कर पाओ तो हमने कैसे कर सन? लेकिन कहीं ना कहीं सारण कमिश्नरी में सबसे ज्यादा रोजगार दे, नेता वाला बात नहीं बतिया, सबसे ज्यादा रोजगार यही बेला 44 लोग काम करता। आप तो नहीं थे, फ्री बस की बात हो रही है, सिवान में आके लगी हुई है, लगातार 10 बस भेज चुके हम इन लोगों से बोल रहे हैं कि जबरदस्ती जाओ। आप तो उस समय बैठे हुए थे जब बात हो रही थी, तब हमने के कंटिन्यू रोजगार में मानी सन। हम खुद दिल से रोजगार दिले सन, पेमेंट भी बढ़िया दिले सन, सैलरी भी आदमी के अच्छा खासा। हमारा फेसबुक अकाउंट पे भी शेयर सब मार्केट में घूम रहा बा, वो हिसाब से बढ़िया सैलरी दे के आ सबसे ज्यादा रोजगार के काम हम करीले पूरा सारण कमिश्नरी में। हमारा बराबर रोजगार देवे लगा एको जगह नेता नहीं खन। आ एगो लड़का बा बिना नेता के, बिना वर्दी के, बिना खादी के, जो 5000 रोजगार अपना बल पर दे दिले बा। घास उखाड़ला से लेकर के 400 करोड़ का कंपनी बना दिलस, तो जरूर दरामदा खातिर कुछ करी। जनता के मन में लालसा बा। कहीं ना कहीं हमारा लोग के दिल में हम ऐसा जगह बनल बानी कि ई लड़का कुछ ना कुछ जरूर करी। हमने के बड़ा बढ़िया काम करे जाल बानी। हमारे खुद के मैनिफेस्टो में हमने के बड़ा रिसर्च चल रहा बा, प्लानिंग के साथ काम करे के बा। हमने के आज जो करे के बा तो कहे के बा तो एकदम बिल्कुल कह देवे के बा ना। अगर एक बार हमारे जीतने के बाद बेद दोबारा लोग से हाल चाल पूछे जाए के बा, वोट मांगे ना जाए। एक बार जीतला के बाद खाली हाल चाल पूछे कर जाए हम कि का समस्या बा। बाकी काम तो हमने अपना मैनिफेस्टो से जो बोले तो कहिए देव सुनो। दरौदा विधानसभा में पीछे कुछ दिन से ऐसा सुने में आवता, देखे में भी आवता, अखबारन के माध्यम से, न्यूज के माध्यम से मिलेला कि क्राइम रेट जौन बाटे बढ़ गई बाटे। लगातार विपक्ष पक्ष आरोप प्रत्यारोप लगावता कि फलनवा विधायक बन गए तो क्राइम बढ़ गई बा, या फलनवा रहले तो क्राइम रेट रहे। आखिर क्राइम के पीछे वजह का बा? रउआ क्राइम पर के तरह से ध्यान दे? देखिए, हमने का तो क्राइम पे बहुत अच्छा सोच बा। आ ई सोच खाली हमार वाला से ना होई, ये पर सरकार के बहुत बड़ा अंकुश चाहिए। अगर केहू कहे कि विधायक के बनला से क्राइम हो गई बा, तो कहीं ना कहीं सिस्टम में दोष बा, जाना वजह से क्राइम बढ़ गई बा। कहीं ना कहीं कोनो न कोनो वजह से गवर्नमेंट के बहुत बड़ा चूक बा। ये विधायक रोकला से क्राइम रुकाई कि सरकार चाहिए तब रोकी? हमने के तो कोशिश करबे से करब सब कि क्राइम रुक जाओ। अरे सब गुंडा बदमाश के उठा के जेल में भरे के बा तब न रुकी क्राइम। जेल से कह दलो कि ना 7 साल सजा पूरा हो गल, जल्दी भगाओ इनके के, फिर आई तो क्या करी? कोनो बिजनेस से नहीं के। आ क्राइम बढ़े के मूल मंत्र 2-3 बा। एगो तो सरकार अंकुश नहीं लगावत, आ एगो बेरोजगारी जो खाए में बहुत बड़ा खाना कहीं से आदमी के चाहिए, धान दह गई, अभी और क्राइम रेट बढ़ जाई। केहू के सरकार आओ, लोग के तो खाना चाहिए कोनो ना कोनो माध्यम से, तो क्राइम रेट तो ही बढ़ जाई। तो पहले जौन अपन सुचारू रूप से इतना बड़ा एग्रीकल्चर के खेती गृहस्थी के जौन काम बा, एक सुचारू रूप से अगर संचालन नहीं करत तब भी क्राइम बढ़ जाए।
क्राइम कई तरह से रोके के बा। लोग के सब लोग के पेट भरे के चाही, सारा लोग के कपड़ा पहने के मिले के चाही, शौक सामान के समान पूर्ति होके के चाही, आ प्लस प्रशासन के अंकुश होके के चाही, तब न क्राइम रुकी। खाए के ना रही तो हम क्या करें बताई रहुआ, और वह खाए के ना तो रुआ तो सोचब न कि हमरा कुछ ना कुछ करेगा भाई, कैसे हमरा खाए के पैसा मिल जाओ, तो क्राइम तो सोच पर बदल जाई। बिल्कुल। अभी कोरोना काल बाटे, लगातार केस बढ़ रहा बा। अगर सिवान जिला के बात कल जाओ तो पर डे 70 गो 80 गो 100 गो केस मिलता। का ऐसन परिस्थिति में चुनाव करावल उचित हुई? देखिए तो हमने के बस के बात बा ना, वो तो ऊपर वाला के हाथ में बा, जे सीएम बा, जे चुनाव आयोग बा, वो अब डिसाइड करी। हमरा हिसाब से चुनाव करावल उचित नहीं है ये महामारी में। अरे देश रही, बिहार रही, तबे न राजनीति होई। बिल्कुल। जब बिहार बचा रही तब राजनीति करेंगे भैया। आदमी के लाश उस पर खेल के कैसे राजनीति हुई? इंसानियत नाम के चीज बा कि ना कुछ। हमारा हिसाब से चुनाव के आगे बढ़ावे के चाहिए, आ हमने के कोशिश भी बा, आ ना तो वो तरह के वोटिंग प्रक्रिया होके के चाहिए, वो तरह के सिस्टम होके चाहिए, लेकिन वो तरह के हो ना। लेकिन कैसे कि बहुत बड़ा सिस्टम डेवलप करे के पड़ी इस तरह के चुनाव करावे खातिर, वो बिहार के आदमी से संभव नहीं है। अगर ये सब बात गुजरात में होके, कहीं ना कहीं महाराष्ट्र में होके, कहीं ना कहीं कर्नाटका में होके, तो ये संभव लाग सकता, लेकिन बिहार में तो ये बात असंभव बा। अभी टिकट के अनाउंस होके में टाइम बाटे, चुनाव टरी की हुई डेट तो फिक्स कर दिले बा चुनाव आयोग, लेकिन जे तरह से केस नया मिलता ऊपर थोड़ा सा अटकल लागत कि हो सकेला कि चुनाव की डेट बढ़ जाओ। लेकिन ई बात भी होता कि एकर कोनो भरोसा तबा ना कि कब ले कोरोना रही। तो चुनाव से पहले अपना दरौदा विधानसभा के जे भी जनता बा ओकरा से चुनाव के लेके आ कोरोना के लेके का कहे के चाहब हमारा चैनल के माध्यम से? देखिए हमने के तो बहुत जगह जातो बड़े तो बड़ा सतर्क रहे कर, डिस्टेंस बना के रहे चाहते हैं, लेकिन पब्लिक इतना ज़्यादा बा कि यहाँ के अथक प्रयास कैला के बाद भी लोग सुने नहीं जा। हमने के तो रिक्वेस्ट बा भाई कि अलग रहा, लोग जान रहे तो जहान बा का, जिंदा रहला पर सब कुछ मिली। अगर एक आदमी का होता कि छुआछूत के बीमारी बा, एक आदमी से 2 आदमी, 2 आदमी से 3 आदमी, अलग डिस्टेंस लोग बना के राखी, अलग से लोग काम करी, तब बढ़िया रही। हमारा तरफ से संदेश लोग के हम देवल चाहतनी कि सब लोग भाई अपना अपना शरीर के सुरक्षित राखो। शरीर सुरक्षित बा तो दुनिया सुरक्षित बा। बहुत सेफ्टी में बहुत सारा कन्विंस आवेला कि सेफ्टी डिपार्टमेंट के हिसाब से कि भाई सेफ्टी का तो यहाँ सब डिपार्टमेंट में काम हो रहा बा। सेफ्टी डिपार्टमेंट में कुछ कामे नहीं होता, केंग रहे के बा, केंग चले के बा, केंग कौन चीज़ करे के बा, ओकर डिसिप्लिन बिल्कुल नहीं है, एडमिनिस्ट्रेशन बिल्कुल नहीं है। तो हमने के रिक्वेस्ट बा कि भाई सब लोग दूरी बना के रखो, लेकिन हमने के जितना संभव प्रयास हुई लोग से हमने कहा तनी सन जातो बाई सन तो अलग अलग रहे के व्यवस्था करते हैं, लेकिन क्या करें छाती पर लोग चढ़ा तो तैयार बा का। बिल्कुल बचल बहुत जरूरी बाटे, सोशल डिस्टेंस के पालन कल जरूरी बाटे, मास्क के इस्तेमाल कल जरूरी बाटे, और बार बार साबुन से हाथ धोई या सैनिटाइजर से हाथ में लगाई ई जरूरी बाटे। के सिंह जी बातचीत रहुआ कोई नहीं और समय देने एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद। हमारा मैच बॉक्स टीम के तरफ से रहुआ के शुभकामना बा कि रहुआ के जनता के अपार प्यार मिले और रहुआ चुनाव जीती। बहुत बहुत हमारा तरफ से शुभकामना और बेस्ट विशेष बातें। बहुत बहुत धन्यवाद रहुआ के बातचीत के खातिर। धन्यवाद। तो श्रोता बंधु और दर्शक बंधु देखनी ये बातचीत, उम्मीद करतनी कि बातचीत रहुआ सार्थक लागल हुई और अच्छा लागल हुई। अगर अच्छा लागल होके तो लाइक करी, कमेंट करी और इस वीडियो के अतना शेयर करी कि दरौदा विधानसभा के एक एक आदमी के मोबाइल में पहुंच जाओ। तो चली बातचीत भइल, अच्छा लागल। अभी तक अगर मैच बॉक्स के सब्सक्राइब नहीं कैले तो कर ली। बहुत बहुत धन्यवाद।